भजो तो राम भजो, तजो तो तजो अभिमान। करो तो सेवा बंदगी, देवो तो कुछ दान। किण भजियो भगवान ने, किण तजियो अभिमान, किण कीनी सेवा बंदगी, किण जी दीनो दान। ध्रुव भजियो भगवान ने, प्रहलाद तजियो अभिमान, सरवण कीनी बंदगी, राजा मोरध्वज दीनो दान। नमस्कार दोस्तों, आप सबरो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम रे में घणे मोनूं आंख्यां रा पलक पावंडा बिसान स्वागत करूं। आज आपने राजा भोज री बात सुणावूं हूं। राजा भोज उण वीर विक्रमादित्य रे सिंहासन रे माथे बैठण वास्ते जावे, उण समय रे मो वे बत्तीसी पुतलियों डक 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 हंसे है। और राजा एकदम ऊबा रह जावे और उण पुतली ने पूछे, भाई हंसो क्यों? तो एक पुतली आपरो रूप प्रकट कर और राजा भोज ने के, राजा, आप इण राजा वीर विक्रमादित्य रे सिंहासन ने माथे बैठण वास्ते आया हो, तो आपने इण सिंहासन ने बैठने योग्य बननो पड़ी और राजा वीर विक्रमादित्य जैड़ा आपने न्याय करना पड़ी और उण रस्ते आपने बहनो पड़ी। तो राजा भोज कह्यो, ऐड़ी कोई बात मने सुणाओ, जबकि उण रस्ते मैं नी बहतो हूँ। तो वा पुतली राजा भोज ने एक बहुत ही सुंदर बात सुणावे। एनी बात इण प्रकार है, एक ब्राह्मण नो दुख काट्यो राजा वीर विक्रमादित्य। तो हुंकारा दे अपने हाथे भाई पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। तो वा पुतली पन्नालाल राजा भोज ने बात हुणावे। अरे। कह्यो, राजा, म्हारी बात सुणो। हाँ। एक उज्जैनी शहर। हवे। इण शहर रे मई राजा वीर विक्रमादित्य राज करे। हवे। और आज ही आप राज करो हो, पहला वीर विक्रमादित्य राज करता। हाँ। तो उणमें इणमें थोड़ो अंतर है। हवे। न्याय करण में थोड़ो अंतर है, क्योंकि राजा वीर विक्रमादित्य कोई दुखियारी रो दुख देख लेता तो उणरो दुख दूर करे सवाई आप मन रे मो नशो नी करता। अरे। तो एक समय कहूँ है, राजा विक्रमादित्य रे दरबार में एक ब्राह्मण देवता आया। हवे। ब्राह्मण देवता आया और राजा पूछ्यो, आप कुण हो? मैं ब्राह्मण देवता हूँ। तो आप कई काम काज करो? मैं बिल्कुल फ्री हूँ। अरे। कई काम काज नी करूँ। हाँ। तो राजा कह्यो, कई काम काज नी करो तो आप टीपणा बीजा जाणो? हाँ। तो के महाराज, टीपणा तो मने बासणा आवे। आवे। आपने टीपणा बासणा आवता वे तो आप यूं करो, म्हारे दरबार में म्हारा पुरोहित बन जाओ। अरे। तो राजा वीर विक्रमादित्य ब्राह्मण देवता ने आपरे दरबार में आपरा पुरोहित बना दिया। हवे। दरबार में ब्राह्मण देवता रे और एक समय री बात है। हवे। ब्राह्मण देवता उठे राजा वीर विक्रमादित्य ब्राह्मण देवता ने एक अच्छो घर बना दियो। हाँ। और उठे ही रहता सा। अरे। तो एक समय राजा वीर विक्रमादित्य ब्राह्मण देवता ने कह्यो। ओहो। कह्यो, ब्राह्मण देवता, म्हारे एक कन्या है। अरे। अण कन्या री आपने सगाई करनी। हवे। और कन्या रे जोड़ी रो वर आपने जोयन लाणो है। हवे। अच्छा घराणो देखन खबर दो। हाँ। और उठे सगाई कर दो। हवे। तो ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, मैं तो सगाई करने नी जा सकूं। ओहो। क्योंकि म्हारे घर री स्त्री है, वा पतिव्रता है। अरे। वा मने देखे बगैर ही वा कदी रोटी नी जीमे। हवे। पहला तो खाणो मने जिमावे। हाँ। और उणने बाद में वा खुद खाणो जीमे। अरे। तो इण वास्ते महाराज मैं तो नी जा सकूं। हवे। राजा कह रे, ब्राह्मण देवता, आप जाओ क्यों कोनी? आप जैड़ो तो कोई ज्ञानी म्हारे अठे तो बीजो कोई है कोनी। हाँ। जाओ तो आप ही जा सको, बीजो तो काम नी आवे। हाँ। फिर भी ब्राह्मण देवता के, मैं घरे जान पूछूं, मने घर री अनुमति हुई, हाँ, तो मैं जाऊं। अरे। तो ब्राह्मण देवता ने कह्यो, आप पूछन आ जाओ। हाँ। ब्राह्मण देवता घरे गया और आपरे स्त्री ने पूछ्यो, भाई, मैं राजा रे कोई काम काज वास्ते जाऊं। हाँ। और राजा रे अठे आपी नौकरी करों, राजा हूँ आपने रोजगार मिलतो वे तो राजा रो काम तो आपने करणो ही पड़ी। हाँ। तो ब्राह्मण देवता री पत्नी कह्यो, महाराज आप कठे नी जाणो। ओहो। मैं आपने देखे बगैर तो खाणो ही नी जीमूं। अरे। और आप अठूं आ नगरी छोड़ बारे कठे भ्रमण करने जाता रहो तो मैं तो पछे भूखी रहूं। ओहो। भोजन नी करूं। तो ब्राह्मण देवता पासा आया। ओहो। और राजा विक्रम ने जान कह्यो कि राजा, मैं नी जा सकूं कोई हालत हूँ। ओहो। मारो मुंडो देखे बगैर तो रोटी को जीमे नी। हाँ। मैं घर बार छोड़ कीकर जाऊं बोलो। अरे। तो राजा विक्रमादित्य कह्यो, ओहो, कह्यो ब्राह्मण देवता, मैं एक आपने रस्तो बताऊं। ओहो। मारे कने एक बहुत ही अच्छी योजना है। हाँ। एक अच्छी स्कीम है। ओहो। आप यूं करो, मारे दरबार रे मो फोटो बनावण वाला घणा ही है। हाँ। आप रे सेम शकल रो एक अच्छो फोटो बना दो। हाँ। आपरो अच्छो फोटो बना दो और आप रे घर रे मो फोटो लगा दो। हाँ। तो ब्राह्मणी भोजन बीजो बना एन आप रे तस्वीर ने भोग लगा न पछे आप भोजन कर लेई। ओहो। तो आप री तस्वीर ने और आप में तो कईं फर्क कोनी। अरे। तस्वीर तो आप री है न आप तो थोड़ा दिनों पासा आ जाओ। ओहो। अबे ब्राह्मण देवता राजा री बात कितनी टाल सके? हाँ। थोड़ी जेज तो कोमटा अटी उटी बातों करी, पण बात तो माननी पड़े। ना भाई। तो ब्राह्मण देवता कह्यो, मैं जातो रहूं, ना भाई। आप फोटो बना दो। ओहो। तो राजा वीर विक्रमादित्य, अरे। बहुत ही अच्छो फोटो बनायो। ना भाई। फोटो बनान ब्राह्मण देवता ने दियो और घर ले जान लगा दी। ना भाई। और ब्राह्मण देवता आपरे ब्राह्मणी ने कह्यो, अरे। मने देखे बगैर आप रोटी नी जीमो, तो फोटो देख न आप रोटी जीम लीजो। हाँ भाई। तो ज्यादा कहने वो ब्राह्मणी तो मान लियो, हाँ। कईं कोनी, आप जाणो चाहो तो जा सको। अरे। अबे ब्राह्मण देवता तो उण राजा जके काम मेल्या, हाँ। उण काम वारू गया परा। अरे। अठे पन्नालाल कुछ दिन बाद में होयो इयो। ओहो। एक दिन ब्राह्मणी रसोई बनावती। ओहो। रसोई बनाव्या उण समय में कईं है कि आपरे तो कोई काम लाग गया, रसोई घर में आग लाग गई। ओहो। आग लागी जण रसोई रे में जितो सामान हो जको हैंग जळन राख वे गयो। हवे। हाथे हाथे रसोई हूँ आग बारे निकल गई। ओहो। बारे निकली जणो आड़े पाड़े जको भी सामान राख्योड़ो हो घर में वे, हर एक चीज वे, हाँ। बहुत सारी सामग्री वे पन्नालाल घर में। ओहो। तो रसोई घर हूँ बारे निकलती आग भले ज्यादा फैल गई। ओहो। तो ब्राह्मणी ने ठा पड़्यो, कह्यो रे आग लाग गई घर में, ना बुझे तो आपों है कोनी। हाँ। ब्राह्मण देवता रो मो फोटो लागियोड़ो, जान फोटो रे आगे हाथ जोड़्या, कह्यो पतिदेव घर रे मो आग लाग गई ना, बारे हालो फटाफट। हाँ। तो देखो वा तो मूर्त ही, प्रतिबिंब हो, वा तो परसाई ही। वो फोटो कदी बोलन कहे कि भाई मैं आग बुझा दूं या मैं बारे हाल जाऊं। हाँ। फोटो तो बोल्यो कोनी। अरे। और ब्राह्मणी उण फोटो रे आगे ही खड़ी। ओहो। ब्राह्मण देवता ने हाथ जोड़े, आग लाग गई, फटाफट बाहर निकलो। ओहो। वो फोटो तो उठूं हरक्यो ही नी। ओए। थोड़ी जेज आग बढ़ती बढ़ती ब्राह्मणी तक पूग गई। ओहो। ब्राह्मणी के पतिदेव, मैं थोने छोड़न बाहर जाऊं कोनी। ओए। थे बारे हालो तो मैं बारे जाऊं, नी तो मैं अण आग रे मो जळन राख वे जाऊं। ओए। तो बा आग तो पूगी पन्नालाल। ओहो। आग पूगी, बा ब्राह्मणी हाथे जळन राख वेगी। ओहो। ब्राह्मणी जळन राख वेगी और अठी वो राजा वीर विक्रमादित्य तक समाचार पूगो, जद तक तो जळन पूरी नाश वेग्यो। ओहो। तो राजा वीर विक्रमादित्य आया और अठी अठी आग बुझावण रो प्रबंध करियो। हाँ। आग ही बुझाई, अरे। लेकिन जको नुकसान होणो हो नी पन्नालाल, हाँ। वो नुकसान तो होयो ही रियो। हवे। राजा मन में होच गियो, वो न मती वो, बहुत ही बुरो काम होयो। अरे। ब्राह्मण देवता अपने काम गया। ओ। ब्राह्मण देवता मना कियो, महाराज मैं नी जाऊं। हाँ। म्हारी स्त्री पतिव्रता है, म्हारे वगैर रोटी नी जीमे। अरे। तो मैं जबरदस्ती मेल्यो और फोटू महाराज रो कोत टांग दियो। अरे। और आ स्त्री घर में कोई कारणवश आग लागी ना बळन राख होगी। हाँ। अवशेष पड़िया है, हड्डियों पड़ी है। हाँ भाई। अब हड्डियों कऊं वे? अरे। ब्राह्मण देवता पासा आया जणा आप जवाब कांई देवो? ओहो। राजा मन में होस करियो रे, थारा भला वे थारा। ओहो। एड़ो मन में नी होसियो कि आग लाग जाई न अपने आ बात है गले पड़ जाई। ओए। वो जवाब कीकर देणो रियो? ओहो। तो राजा कांई कीनो? हाँ। अठी अठी आपरे गांव रे में भले कोई ब्राह्मण देवता वगैरह कोई सलाहकार रहे हाँ। अरे। बूढ़ा आदमी। हाँ। बाने सबने बुलाया। हाँ। और बाने हेंगों ने कह्यो, भाई अठे आओ। हाँ। म्हारे कने एक सवाल है, अण सवाल रो जवाब मने मिल नी रियो है। अरे। तो वे बोले, महाराज, आपने नी मिल रियो है तो मैं आपने कांई जवाब देऊं? हाँ। लेकिन पूछो। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, अपनी नगरी रे मों एक ब्राह्मण रो घर है। ओए। म्हारे दरबार रे मों ब्राह्मण देवता रहता, म्हारे काम हूँ ब्राह्मण देवता ने मैं बाहर मेल दिया। ओहो। कोई कारणवश अठे आग लाग गई। अरे। उण आग रे मों ब्राह्मण देवता री पत्नी जळन राख वेगी। ना भाई। अब बीजो तो मने कांई होस कोनी। ना भाई। लेकिन आ घर तो जळन राख हुयो तो बीजो बणा दो। हाँ। लेकिन आ ब्राह्मण देवता री पत्नी पतिव्रता ही। अरे। पतिव्रता स्त्री आ जळन राख वेगी, अणो पछतावो मने मिटे कोनी। और ब्राह्मण तो राजा उण सब ब्राह्मण देवताओं ने बुलाया, बोने पूछ्यो, भाई मने रस्तो बताओ, हमें करो कांई? अरे। तो कह्यो, महाराज यूं करो, बे हाडकियों कठे पड़ी है? ओहो। बे ब्राह्मण देवता री स्त्री बा बळन राख हुई, हाँ। उणी हाडकियों भेळी करो और एक पोटकी रे मोयने बांधो। ओहो। हाडकियों भेळी कर बांधो और अमृत रो कूपो, अमी रो कूपो वे। ओहो। और अमृत रा बूंद उण शरीर रे माथे नोख्या वे। अरे। तो आ ब्राह्मण देवता री स्त्री पासी बैठी वे जावे। ओहो। लेकिन अमृत है कठे? ना वे। तो राजा वीर विक्रमादित्य मन में विचार कियो। ओहो। कह्यो रे अमृत हूँ अगर आ जिंदी वेती वे तो मैं अमृत तो ले आऊं खोजन। कह्यो राजा, अमृत आपने के तो मिले नागलोक में, ओहो। के मिले स्वर्ग लोक रे मो। अरे। और बाकी तो अमृत कठे मिले? ओहो। स्वर्ग लोक हूँ परियों आवे तो अमृत लान दे सके। ना भाई। और के नागलोक रे मो आप जाओ तो अमृत ला सको, बाकी तो अमृत कठे मिले को नी। नी। और महात्मा कहे नी, अमृत नीका कह सब कोई, पर पिया बिना अमर नहीं होई। ओहो। वो गावे, ए अमृत नीका कह सब कोई, पिया बिना रे अमर नहीं होई, अमृत नीका कह सब कोई। कोई केवे अमृत शशि मोय वासा, घट बधे क्यों होत बिनासा, अमृत नीका कह सब कोई। पिया बिना रे अमर नहीं होई, अमृत नीका कह सब कोई। ए कोई केवे अमृत स्वर्गा माई, कोई केवे अमृत स्वर्गा माई, देव पिए क्यों फिर फिर जाई, अमृत नीका कह सब कोई। पिया बिना रे अमर नहीं होई, अमृत नीका कह सब कोई। कोई केवे अमृत समुद्र माई, कोई केवे अमृत समुद्र माई, बड़वा अगन क्यों जल जल जाई, अमृत नीका कह सब कोई। पिया बिना रे अमर नहीं होई, अमृत नीका कह सब कोई। अरे सब अमरत बातन की बातां, सब अमरत बातन की बातां। अमरत है संतन के पासा, अमरत नीका के सब कोई। पिया बिना रे अमर नहीं होई, अमरत नीका के सब कोई। दरियाव अमरत नाम आधारा, अरे सुमर सुमर भव उतरो पारा। जिनको पिए हुआ भव पारा, अमरत नीका के सब कोई। पिया बिना रे अमर नहीं होई, अमरत नीका के सब कोई। अमरत सब नीका के है, लेकिन पिया बिना तो कोई अमर नहीं होयो है। वाह साहब। और अमरत रो कायदो है, हाँ, हाँ। मरियोड़े जीव ने जिंदो कर दे। अरे। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, तीन लोकों रे मों कठी अमरत होयो, हाँ, तो मैं अमरत ने जोन जरूर लाऊं। अरे। कठई नहीं छोड़ूं। हाँ। उण अमरत ने ला और पहला तो उण ब्राह्मणी, स्त्री ब्राह्मणी ने जीवती करूं, उणने बाद रे मों पासो मैं राजगद्दी माथे बेहूं। हाँ। तो आपरा जका अच्छा अच्छा मंत्री संत्री हाली बालदी कोमदार हा, ओहो, बोने हेंगो ने ही बुलाया। अरे। और बुलान कह्यो, भाई, मैं जाऊं हूं अमृत री खोज में। हवे। बहुत ही बड़ो काम है और लंबो टारगेट है। अरे। 6 महीनों तक म्हारी राखजो अडीक, ओहो, राजपाट री राखजो नंगे। हवे। 6 महीनों बाद में मैं पासो नी आऊं, तो पसे थे थारे हिसाब हूं हंभाळजो। हवे। कह्यो, राजा, आप अशुभ बातों मत करो। राजा कह्यो, रे अशुभ बातों करे कई? म्हारे कोम वास्ते मैं ब्राह्मण देवता ने मेल्या और लारे ब्राह्मण देवता रे घरे एड़ो कोम वेग्यो और ब्राह्मण नी स्त्री खत्म वेगी। हाँ। तो जीवती नी करूं जेड़े तो मैं संसार रे मों जन्म लियो ही नी लियो है। हाँ। और महात्मा कहे, गंग तरंग घर बार बहे तो कूप का नीर पिया न पिया। पिया। जिनके हृदय राम बसे तो औरन का नाम लिया न लिया। हवे। कर्म संजोग सुपात्र मिले तो कुपात्र को दान दिया न दिया। हवे। कर्म संजोग पतिव्रता नार मिले, पाड़न में तप किया न किया। हाँ। कवि गंग कहे सुनो सा अकबर, कपटी मित्र तो किया न किया। हवे। तो राजा वीर विक्रमादित्य आपरो घोड़ो लियो है, हाँ, और तलवार कड़ियों रे बांध दी, हाँ, है, हाथ में भालो ले लियो। अरे। आप अमृत वास्ते उठूं रवाने वे गया है। हाँ। अमृत वास्ते रवाने होया है, धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो पन्नालाल बहुत दूर तक पूग गया। हाँ। आपरी नगरी उज्जैनी छोड़ दी। अरे। और उज्जैनी हूं तो कई कोसों दूर पूग गया। हाँ। शाम रे समय रे मों अरे। 5 बजे री टेम। हाँ। एक नगरी रे मोय पूगा। ओहो। उण नगरी हूं मों वठती एक परिवार रे मों ओहो। एक बुढ़िया अरे। और एक बेटो। ओहो। दो जणा घरे बैठा। अरे। बुढ़िया कई करे, हाँ, पन्नालाल, हीरो बणावे। ओहो। मैदो लियो है, हवे, घी लियो है। अरे। उण कढ़ाई रे में नो और होले होले में खुरपो फेरे। हवे। खुरपो फेरती फेरती रे आंख्यां रे मां पाणी री लड़ पे। ओहो। राजा वीर विक्रमादित्य झांकन देखियो, बणावे तो हलवो, हवे, पण आंख्यां रे मां पाणी पड़े। हवे। पन्नालाल, हलवो वगैरह एड़ी चीज बणाओ तो खुशी वे जणो बणावो। हाँ। मों जीव मन दुखी वे तो आपे हलवा थोड़ी बणावो, हलवा पूड़ी किणने भावे? हाँ। तो बुढ़िया हलवे रे मों खरपो हलावे, एन रो रो श्रावण भादरो वे ज्यों आंख्यों रे मों बे। हाँ। राजा विक्रम हाथ जोड़न कह्यो, माँ, मने एक तो आपरी बात समझ में कोनी आई। हाँ। आप सीरो बणा रिया हो, हलवो बणा रिया हो, और आपरे आंख्यों रे मों आंसू क्यों? अरे। तो वा बुढ़िया बोली, बेटा, थे माँ कह्यो, और जणो तो आप म्हारा बेटा बराबर हो। हाँ। पण मैं आपने कहूँ बात बताऊँ। अरे। तो के बुढ़िया जो भी बात वे जकी मने बात बताओ। हाँ। तो मने ठा पड़े। ओहो। कह्यो बेटा, मैं तो दुखणी हूँ। हाँ। आज हूँ 4-5 साल पहला। अरे। मने बहुत ही बड़ो दुख हुयो। ओहो। लेकिन ये आडी ढकणी दीनी। हाँ भाई। ये आडी ढकणी दे एन वो दुख बीजा मैं दूर करिया। हाँ भाई। और आज मारे मो एड़ी विपदा पड़ी है, हमें अणु धके मारो कोई सहारो नी है। ओहो। राजा कह्यो, बुढ़िया, मने बात तो करो जरो ठा पड़े। हाँ। मने बात सुणावो। हाँ भाई। कह्यो, इण नगरी रे मो एक राक्षस हळियोड़ो है। अरे। राक्षस कई करतो, रोज रो एक मिनख खान जातो परो। अरे। जणो गांव रा सब लोग भेळा होया। हाँ भाई। और सब लोगों भेळा होने एक सहमति बणाई। हाँ। कानून बणायो। अरे। कह्यो भाई राक्षस आवे, मर्जी पड़े उणने ही खान जातो रे। हाँ। तो ओ घाटो आपो पूरो वे नी। हाँ भाई। तो आपे गांव रा मिल एन एक सहमति बणाओ, राक्षस ने जान को भाई, मारे गांव रे मो आन थने भोजन नी बणावणो, शिकार नी करणो, आप सूं आप रोज रो एक मिनख आपरे उठे मेल द्या। हाँ भाई। ओ नेम बणायो। ओहो। ओ नेम बणायो, जणो सब लोग गांव रा उठे जान राक्षस ने बात करी, राक्षस बा बात मान ली। हाँ भाई। हमें राक्षस मारे गांव रे मो तो नी आवे। ओहो। गांव हूँ बारले पाए 1 किलोमीटर उठे एक डूंगर है, डूंगरी। हाँ। उण भाकर रे माथे रे राक्षस। तो उण भाकर रे गुंडो रे में उठे आदमी ने जाणो पड़े। हाँ भाई। आज हूँ 5 साल पहला मारे पति देव हाँ। उण राक्षस रा भोजन बण्या। ओहो। राक्षस रे कने जान खड़ा होया और राक्षस मारे जीवते पति ने खा गयो। अरे। और गांव रो नेम केड़ो, सोम रा उठूं आदमी राक्षस कने जावे, राक्षस उणने खा जावे। हाँ। और हाडकियों हाडकियों लारे रे। हाँ भाई। सुबह गांव रा चार पांच जना मिलन जावे उठे, उण हाडकियों री पोटकी बांध पासा गांव रे मो लेन आवे। हाँ। ला, एन जिण घर रो सदस्य वे उण घर में लावे, घंटे भर उठे ठहरावे, पसे उण हाडकियों ले जा विधि पूर्वक उणने काम लगा दे। हाँ। बले लगावे। ओहो। ओ नेम। अरे। तो वा बुढ़िया के आज 5 साल पहला मारे पति ने खत्म किया राक्षस। हाँ। 5 साल पूरा तो वे गया। ओहो। आज मारे बेटे रो नंबर है। अरे। जणो मैं हीरो बणावूं। हाँ। हीरो बणावूं मारे बेटे हारू। हाँ। के बेटा, ओ लास्ट भोजन है मारे हाथ रो, हीरो जीम ले। हाँ। लेकिन आंख्यों रे मुंह ए पाणी तो मारो रुके कोनी। हाँ। पाणी रोकणो हारे कोनी मारे। हाँ, हाँ। मारे दो बेटा हा। ओ मोटो बेटो है, अणु छोटो बेटो एक भळे है। हाँ। तो कहे, माँ, बो बेटो कटे आपरो? हाँ। बो बेटो अठूं 12 कोस मासे एक नगरी है राजा कर्ण री। अरे। तो उठे रो राजा है, उणरो नाम है कर्ण। हाँ। उण राजा कर्ण रे उठे मारो लड़को नौकरी करे। अरे। लेकिन राजा उणने छुट्टी को दे। हाँ। वो आज दिन तक घरे नी आयो है, कई साल होया उठे बारे धंधो करे। हाँ भाई। वो घरे आवे नी, ओ मारो बेटो मारे कने रे। हाँ भाई। तो आज अणो नंबर आयो राक्षस रे धके जावण नो। हाँ भाई। और ओ राक्षस रे धके गयो, तो इणने खा जाई, कालो के दिन में मारो कोई सहारो है नी। ओहो। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, माँ, हाँ। ओ हीरो थे, ओ आंख्यों रे मों पाणी आवे जको रोको पहला। हाँ भाई। राजा विक्रम आपरो पीताम्बर ले, एन उण बूढ़ी माँ रे आंसू पोंछिया। ओहो। के माँ जी, आप आंखों हूको, हाँ। हीरो मने जिमाओ थे। हाँ। मूं भूखो हूँ। ओहो। ओ हीरो मने जिमा दो, एन थोरे बेटे री जगह आज मैं जाऊं, मैं भी थोरो बेटो हूँ। हाँ भाई। कह्यो, बेटा, मैं तो जाऊं तो मोरे नगरी रो ओई काम है, वारी माथे मोरा नंबर।